बीते 30 अगस्त के हिमाचल प्रदेश में जाई के नेशनल चैंपियनशिप खेल के चैंपियनशिप में दूसरा स्थान प्राप्त करते हुए सिल्वर मेडल पावे कर बाद आज मालबाजार क्षेत्र का निदम चाय बगान निवासी 12 वर्षीय अंशु मिर्धा आज हिमाचल से लौट के सीधा मंत्री बुलु चिक बड़ाइक से भेंट करे के लिए पहुंचल और मंत्री श्री बुलु चिक बड़ाइक के मिठाई खियाई के धन्यवाद ज्ञापन कर। दोसर बटे मंत्री जी कहलें कि अंशु मिर्धा और भी आगे बढ़ोक और हमरे हमेशा ओकर साथ में आही। मैं जे आज नेशनल और राष्ट्रीय गेम में अभी पूरा एमएमएक्स मार्शल आर्ट के जे अक्षय कुमार कर जे है, वही संस्था में मैं भी एकेडमी में आहो। डिस्ट्रिक्ट चीफ प्रेसिडेंट मोर नाम शंभू मिर्धा के। आज मैं दुआ से बहुत ही सपोर्ट मिल रहा। आज ये सपोर्ट नहीं मिलता खाली मैं आज शायद प्रोग्राम में मैं शामिल नहीं हो सकता। आज मुझे बहुत खुशी है कि दुआर्स मुझे पूरा साथ दिलक। आज मंत्री साहब भी मुझे बहुत अच्छा ये करलक। आज उस खुशी में मोर बेटा आज नेशनल गेम में फर्स्ट राष्ट्रीय गेम में सिलेक्शन हो गया कि स्टेट सॉरी ये सिल्वर मेडल और अक्षय कुमार चैंपियनशिप में सिलेक्शन होलक, ओकरो में भी सेकंड होलक। ये खुशी में आज मैं एखन आज मैं हिमाचल प्रदेश से मैं उतरलो मैं और उतर के मैं कब जे मिलबू मैं आज मंत्री साहब से बहुत खुशी लाग लगा। आज दुआर्स के बेटा आज इतना अच्छा कब के नेशनल पूरा एमएमएक्स मार्शल आर्ट से चैंपियनशिप हो गया अलग कब बहुत खुशी लागला। आज मैं मिले का एकर लगे मैं जे आज जे इंटरनेशनल जे गेम में जो भाग ले रहे ओकर लगे मैं बहुत बहुत धन्यवाद जानत हो और भगवान से यही प्रार्थना करबो कि आने वाला दिन ओकर भविष्य उज्जवल हो और भी आगे बढ़ो। ओकर लगे हमरे मन कर द्वारा सर तराई सब समय ओकर साथ में हमरे मन आई और हमरे मन कर माननीय मुख्यमंत्री ममता बंदोपाध्याय भी ये सब ट्राइबल मन कर लगे बहुत चिंता भावना करेला। कोई बच्चा अगर आगे जाए चाहे तो ओकर लगे भी हमार दफ्तर भी से सहयोगिता करी। हमारे दफ्तर से भी बातचीत हो चुकी रहे कि आने वाला दिन वो मैंने कोई भी इंटरनेशनल अगर गेम खेले जाते हैं उनसे वो मैंने अपन जे आधार कार्ड है, वोट कार्ड है, ये सब डॉक्यूमेंट देवें। हमरे मन सरकार के द्वारा जितना सके है पूरा पूरी सरकार से हेल्प तो करी। तो निश्चय हमें उम्मीद करी आने वाला दिन तो हमरे कर पश्चिम बंगाल में कर ही नहीं बल्कि पूरा भारतवर्ष के नाम के उजागर करी और हमरे मन सबको ओकर साथ में साथ रह साथ दो ताकि हमरे मन कर कम से कम चाय बगान कर बेटा एक तो इतना बड़े जगह में जाके खेलत है तो हमरे के सौभाग्य कर बात है कि हमरे मन कर सब समय ओकर हमरे मन कर साथ ओकर साथ में हमरे कर।